10 के चखना दे तो वो। मुसवा पूछी ना। दो पेग मारिया तक लिखे खुरिया। पौवा मार के। F for Funtoosh, F for Funtoosh। अइसे लागत ते पौवा चढ़ा के नहीं लिखस, वो सब झन लिखथे, मैं नहीं जानता। हमन नहीं लिखे हन गा। अरे छिपकली के मितानिन, कभू तुहर पुरखा मन लिखे हवा घर में बैठ के एग्जाम? हमर भूपेश कका दे घर बैठे एग्जाम दिलाथन। सब ते ही ट्रेंड हे। ले ले, तोर ऑर्डर आथे, झोला निकाल। मैं चखना ला खाए बर मांगत हँव के झोला में धरे। तई मेर खाबे गा। वइसे तहूँ अब्बड़ होठस वो। त चीख लेन मोइच ला। तै थोकन सेटर पर दी। अरे मोर फुरफुंदी, कहाँ बोचकाथस, थोकन तीर म तो आ। कोरोना के सीजन चलत हे गोरी, नी जानस का? हमर गाँव म 12वीं के परीक्षा होही घर बैठे। आंसर शीट ला घर म दे, घर बैठे होही एग्जाम। देन तोर कुंजी, लिखिया वो। ए साल टॉप करना हे मोला रे मोर फुलकैना। मोर मोबाइल के टॉप अप then रे कुंजी ला। महूँ चीटिंग मारिया कहत हँव गा। मैं बीड़ी लुका हे मोर कुरिया म। अबे संझा तक लिखबो दुनो झन पियत पियत। मोर ओढ़नी म सुट्टा मारिया कहत हे, छोड़ में नहीं जा। अरे चुकाय आमा घर में 12वीं पेपर, ते में झुलवा झुलत हवस। मोला खींच ना रे गोइहा गरा। हाँ, के धुला किसे पहा? हे भगवान, मोला नीचे उतार, मैं दारू पिए छोड़ दा गा, इसका छोड़ दा, अभी चल छोड़ दा। बन गे भाई, दारू पिए छोड़ दा कहता। मैं दारू पिए छोड़ा के छोड़ के यार मुरई डेटा। मैं तो पारुल मिलाई छोड़ा के।